सिया राम, राधे श्याम। मैं बायां थाने एक बात सुणाऊं हूँ। भगवान ऊपर श्रद्धा राखे न, वाने वास्ते भगवान हाजिर है। सतयुग में भगवान हाजिर था और कलयुग में भगवान हाजिर है। लेकिन मनखों ने ठा पड़े नी कि वो कलयुग है, कि हाचो है वणे ने करे झूठो, जे झूठो है वणे ने करे हाचो। तो ये भगवान कर्मों अनुसार मनख री मदद करे, कर्मों अनुसार मनख ने सजा ई दे। तो भगवान ऊपर श्रद्धा राखे, भगवान ऊपर बात है। एक शहर रे माय एक बाई रहती थी, बे मनख रहता था, जको भगवान रे प्रताप थी थोड़ो घर में गरीब हता। गरीब हता तो सतयुग रे में तो मजूरी घणी थी, कलयुग में मजूरी घणी है और पैसा वधारे है तो खर्चो वधारे है। सतयुग रे में 8 आने हेर घी मळतो, 4 आने पायली बाजरी मळती, आने पायली मनख दळवा जातो। मनखों रे घंटी फेरतो न मजूरी करतो मनख, तो आने पायली दळतो। तो एक भाई तो किसान, वणे एक लड़की ने एक लड़को, 9 साल री लड़की और 7 साल रो लड़को। भगवान गरीब में, घर में अतरा गरीब, तो ईश्वर जाणे, माया तो ईश्वर रे हाथ में, देणी लेणी कोई रे हाथ में नहीं। कि धनवंती मत कर गारबो, पुत्रवंती मत कर अहंकार। कदी धन रो गारबो नहीं करनो, पुत्र रो अहंकार नहीं करनो। समय बड़ा बलवान है, समय करी पलटी खाए वो कोई ठा नहीं। समय ऐसो है कि समय पलटी खाए तो करोड़पति करे परा, और समय बदले परो तो समय रोडपति करे परा। ये तो समय बड़ा बलवान है। कदी पैसो रो घमंड नहीं करनो, कदी धन मान रो और कदी पुत्र रो। कि मारे पुत्र हैं, मारे फैक्ट्री हड़े, मारे एजेंसी हड़े, वो सब माया महादेव री। कदी घमंड नहीं करनो। घमंड तो राजा रावण रे नहीं हेले, ओपे तो संसारी मनख हाँ, ओपणो तो हेलवारो है नहीं। लेकिन कलयुग है, कलयुग है जो वने मनख रे ओपणे थोड़को होटे सवे परो न, तो आपे जमी माथे अधेर हेला। लेकिन नी हेलनो चाहिए, पण हमें मनखों रा दोष नहीं, ईश्वर री मर्जी, एड़ी मनखों में सद्बुद्धि है और कलयुग है। वो भगवान और आस्था ऊपर बात है। वणी किसान रे 9 साल री बाई आन 7 साल रो लड़को। वणा पिताजी स्वर्गवास गया परा, भगवान ईश्वर लीधा रा। हमें अतरो वणा तीनों माँ दीकरो माथे अतरो संकट आयो, मजूरी करे, हाँ, वणो घर डबारो हेला है। तो वणे बालक री माँ किसान रे घर थी वणा रे नेम हदाई भगवान ने हाथ जोड़े, भगवान ने प्रार्थना करे अन हुए। उठे ते भगवान ने प्रार्थना करे और मजूरी करवा जाए तो मजूरी केड़ी करे कि घट्टी फेरे, मनखों रे साकी फेरे। घट्टी फेरवा जाए तो के, "हे भगवान, साथ दीजो हेलो।" तो वो भगवान ने केन हेले, "ए भगवान, मारो साथ दीजो, मैं हेलो, मैं घट्टी फेरवा जाऊं।" तो भगवान एड़ो साथ दीजो सतजग में, जको वो 5 प्याली वणे दळवा ने दे, वो प्याली दळाए तो 5 प्याली दळाई रे, दळाई रे वो भगवान रो साथ। जर ओने प्याली, 5 प्याली दळे तो 5 आना आवे। तो 5 आना आवे तो सतजग में अवेर घणा था। एक माटी रो अतरो गलो लायो, गला रे में हदाई 5 आना आवे तो 1 आनो गला में नोखे। माटी रो गलो बणायो, वणे रे में हदाई 1 टको नोखे, 4 आना वापरे, आनो माय मेले। एम करता करता छोकरो हुओ 7 साल रो। छोकरो 7 साल रो हुओ, छोकरो हदाई पाए बैठो होबळे। हुए जर हाथ जोड़े के भगवान, हमें मूं हुओ, उठे जर के भगवान, हमें मूं जागी हूँ, हमें मारे घट्टी फेरवा जाणो है, भगवान देजो मारो साथ। एम हदाई वो छोकरो होबळे, अन हदाई माँ आवे, टको माय नोखे। हमें 9 वर्ष री बेन मनखों रे गायों रा पोयला नोखे, ठोण बोरे, वणा ने लोटो दूध दे। एड़ी स्थिति में वे जीवे। एड़ो करता करता छोकरो 7 साल रो हुओ, खासो गलो पीळो भरणो, आन माँ बीमार पड़ी। माँ बीमार पड़ी, छोकरे विचार कीधो के भगवान ने हदई मारे माँ हाथे लेन जाती गति फेरवा, के भगवान मारो साथ दीजो, हेलो मारे हाथे, जो मारे माँ बाजार में भगवान ने छोड़े न आई। हमें माँ बांदी पड़ी, छोकरे भगवान ने हाथ जोड़्या, हे भगवान, मारे पाए तो एक माँ है, बीजो मारे पाए कोई नी है। मारी माँ मोदी पड़ी, मारे बेन कोयला नाखवा गई मनकों रे घरे गायों रा। आन भगवान थे कठे गया? ले वो गलो हाथ रे माय माटी रो, आन छोकरो बाजार है। बाजार हेल्यो जको हेलतो हेलतो जाए। कतरा ही मनख हमें देखे, ए नैना बाळक, थू हाथ में आ गलो ले माटी रो, अन थू हींग जाए? तो के मैं तो भगवान पाए जाऊं, मने कोई भगवान बताड़ो। भगवान बताड़ो? भगवान एम भाई के बाजार में थोड़ा ही। तो के ना, मारे माँ के हदे कहती के हेलो भगवान, मारे गति फेरवा जाणो, मारो साथ देजो। मारे माँ मोदी पड़ी परी, मारी माँ मुंडी बोलती नी, अन भगवान ने कठे बेराया वो मने ठा नी, जको हूँ भगवान ने खोजूं। हमें गलो ले बाजार में फरियो, कठे कठे छोकरो जाण बणे नी। तरे मरे, आन जबान हुकाणी परी, पण छोकरो भगवान, भगवान करे। अतरे एक पुरुष हामे धक्यो के ए बाळक, थू आ नैनको गलो हाथ में ले अन थू हींग जाए? के मैं तो जाऊं भगवान पाए। भगवान मने बताड़ो, मारे आज भगवान री जरूरत पड़ी है। तो के एम बाजार में भाई भगवान कठे है, कोई दुकान माथे जा तो हेले जाए। तो के दुकान माथे भगवान मळी? तो के हाँ, दुकान माथे मळी। दुकान माथे गयो, जाए दुकान वाळा ने कियो के ए भाई, आ मारे पैसों रो गलो है, आ हो जाई पिया थू ले रा। पण भगवान कठे है वो मने बताड़, मारे माँ मोदी है, आन मारे तो कोई घर में कोई नी है, मारे एक माँ है। मारी माँ पिताजी तो गया मोने छोड़े, अन माँ परी जाइए तो मारो कुण वेइए? ते मारे भगवान मारे सहीजे, भगवान कठे है? ते दुकान वाळे कियो के भाई धके जा। धके गयो तो चार पांच दुकान चढ़ियो, आन चार पांच दुकान वाळे धके नी। हमें वो छोकरो कायो हुओ, 5 बज्या आन मोटा मॉल में गयो। मोटा मॉल में गयो, भाळ्यो मॉल के ओहो, तो मोटो मॉल कासरो बणोलो है, अठे जरूर भगवान बैठा है। जाए दुकान वाळा ने हाथ जोड़े, आन वो गलो मेल्यो के ए भाई सेठ, के हाँ, के आ मारे गला में पिया है, इतरा हो जाए थारा, पण भगवान कठे है वो मने बता, मारे भगवान री जरूरत पड़ी। जरे वणे दुकान वाळे पूछ्यो के ए भाई, तू नैनो बाळक है, तू हवार को फरे है, भगवान एम बाजार में बेसाती नी माता है। भगवान के तो मंदिर में वे, के भगवान घरे वे, के भगवान हृदय रे माय वे। तो के हृदय में तो कीकर भगवान वे, मारे माँ हदे गट्टी फेरवा जाती, जर हदे कहती के भगवान मारो साथ दीजो हेलो। तो भगवान हाथे जाता, मारे माँ गट्टी फेरीन घरे आती। अन हृदय में भगवान कीकर, मंदिर में भगवान कीकर, मारे माँ मुंडी बोलती नी, आन भगवान कठे बेरावे ना आयो, मूं खोजूं मने जड़ता नी। थू भाई मने सेठ भगवान बता। हमें वणी बाळक तो हट करी, भगवान कृष्ण भगवान हुदी बात पहुंची। भगवान तो अंतर्ध्यान हता। आन वे तो दुनिया रा स्वामी है, जो भगवान ती सोनो कोई है नी। भगवान ने कियो के आज ने माँ मोदी पड़ी है, आन ओ बाळक मने खोजे है, आन आ बाळक ने मूं कठे जाऊं। ए कणे बताड़ियो के देख भाई, अठे वणी दुकान वाळे, मॉल वाळे कियो के अठे तो भाई भगवान नी, भगवान आत्मा में, भगवान मंदिर में ही, भगवान अपणे घरे। अन तू घरे जा। एन तो घरे नी जाऊं के। भगवान ने पूछे ने जाऊं के मारे माँ मोदी पड़ी है, आन मारी माँ हाजी करावणी है, भगवान थे कठे गया के हेलो। तो कोई भगवान हामा मळ्या, ब्राह्मण रो रूप धारण करी, के बाळक, के हाँ, के वणी होमला मंदिर में जा। भगवान हमें मंदिर में गया है, उठे भगवान प्रकट तैयार हुआ। भगवान ब्राह्मण रो रूप धारण करी तैयार हुआ। भगवान ने कियो के ए बाळक, के हाँ, के जा के थारे माँ ने आ गिलास में मूं पाणी दूं हूँ। आ थू जाइन पाणी परो पावजे, जको थारे माँ हाजी हुई। हमें वो बाळक तो राजी हुओ, वो घड़ूलो पैसों रो पाए, आन सीधो घरे गयो। घरे गयो, माँ हुती बेहोश हुओड़ी। भगवान ने खुद भगवान मळ्या वणी छोकरा ने। पण कीकर मळिया के वणे भगवान रे माथे विश्वास राख्यो, धारणा राखी, आखी बाजार में भूखो न तरो फर्यो के मन भगवान मळे, मन भगवान मळे। भगवान कठे बैठा है? जरे भगवान खुद मळिया, पण वणे बाळक ने ठा पड़ियो नहीं। हमें वो गिलास में पाणी दीधो, नैनका गिलास में घाले के जा थारा माँ ने पाणी पाजे, थारे माँ हाजी हुई। हमें वो तो घरे आयो, घरे आवे, माँ ने कियो के माँ, मने तो के मंदिर में थी के भगवान मळिया, जको मने के गिलास में पाणी दीधो है, जो माँ थूं पी जो हाजी हुई। हमें गिलास में आलो पाणी माँ ने पायो, अन माँ थोड़ी होश में आई। होश में आई, जरा आड़ोसी पाड़ोसी डॉक्टर बुलाया, डॉक्टर बुलाया, जको माँ ने लेन गया दवाखाने। दवाखाने भर्ती कीधी, अन माँ हाजी हुई, 7-8 दाड़ा भर्ती राखी, बई भाई बहन कोरे कोरे फरे, पण भगवान मारे हाथे, भगवान उठे हाथे। डॉक्टर बिल काढ़ियो लाख रुपयो, लाख रुपयो रो बिल काढ़ियो, माँ हाजी हुई, माँ विचार कीधो, भाई डॉक्टर, मारे लाख रुपयो रो बिल, मारे लाख रुपयो रो बिल कठा थी भरणो? मोरे पाए तो होजती हवारे, मैं तो नाना छोकरा मोटा करूं, मन तो दुख आयो है, अन ए भगवान, थूं मारो साथ दे, सवळिया, थूं कठे ऊंघणो? अतरे तो भगवान उठे आवे तैयार हुआ। एक पुरुष रा रूप में आवे, अन डॉक्टर रो बिल चुकायो। बिल चुकाए परो वणे जाए, अन डॉक्टर लगे हाथ जोड़िया, ए भाई डॉक्टर, मारे पाए इतरा पिया नहीं। के ए बाई, तू चिंता मत कर, एक पुरुष आयो साधु महात्मा, जो थारो पूरो बिल चुकावे दियो। तो उठे भगवान हाजर, उठे भगवान हाजर, तो घरे आई, घरे आवे, अन छोकरे पूछ्यो के ए माँ, थूं हदाई घरती फेरवा जाती, जब थूं कहती, भगवान मारो साथ देजो, मारे हाथे हालो। थूं भगवान ने कठे बेरावे ने आई? भगवान कठे? मूं आखी बाजार में फर्यो, भूखो न तरो उड़्यो। अन एक मने के साधु महात्मा मळ्या के हेल भाई थूं मंदिर में, मूं मंदिर में गयो तो एक महात्मा मने पाणी रो गिलास दीधो, वो माँ थने पायो जब थूं हाजी हुई, पण भगवान थी कठे बेराया, भगवान कठे, बता। जर माँ प्रार्थना कीधी विष्णु भगवान नारायण ने के हे भगवान, मारे पाए तो धूप देवा नी है, दीवो करवा नी है, भोग लगावा नी है, पण ए भगवान, मूं थारो नाम लऊं, अन हदे थने हाथ जोड़ूं। के चूरमो करे वारो अन भोग लगावा वारो नी वे ने, तो ए भगवान माने नी। आत्मा परमात्मा, आत्मा थी भगवान ने हाथ जोड़ां न, तो भगवान ने तो पोसे पकवान आया। कोई धूप करवा ती, दीवो करवा ती, कोई अगरबत्ती करवा ती भगवान नी मानता है, भगवान अंतर आत्मा थी माने। तो वणे माँ दीकरे आत्मा थी भगवान ने प्रसन्न कीधा और याद कीधा, तो विष्णु भगवान नारायण 7 साल रा बालक ने दर्शन दीधा वणे माता ने। आ मारी बाया बात है, छोटी सी भगवान ऊपर है। आगे शेयर करजो।